भाव है कि अगर एक घर में चार भाई हों, सुन लेना भाई, बाहर वालों भी, बिहार के भी, उड़ीसा के भी, मध्य प्रदेश के भी, एक एक आदमी को रागणी समझा के जाऊंगा। अगर एक घर में चार भाई हों, चारों भाई नहीं कमाते हों, तो कई बार पड़ोस के यहां से काम चल जाता है। अगर एक घर में चार भाई हों, चारों कमाते हों, तो उस घर में दिक्कत होने का सवाल ही पैदा नहीं है। परंतु दोस्तों, अगर एक घर में चार भाई हैं, उनमें से केवल एक की नौकरी लग जाए, तो समझ लो उस घर में उसी दिन से अखाड़ा होना शुरू। और आप ये भी समझ गए होंगे कि अखाड़ा करता कौन है। तेरी माँ। तेरी माँ करै अखाड़ा और कोई नहीं करता। तू 4 फुट की रहण दे, मम्मी की टाल कर कहने। एक बात बता दे भागवान। कौन सी? मेरी माँ तेरी कुछ नहीं लगती? लगती है सासू माँ। अब का कैसे करी, डर की वजह से? मेरी माँ तेरी कुछ नहीं लगती? लगती है सासू माँ। फिर तू मेरी माँ के लिए ऐसे कैसे बोल रही है? तेरी माँ और तेरा बाप कहीं की तोप नहीं है। जो नौजवान अपने माँ बाप को तोप नहीं समझते दोस्तों, उनसे गिरा हुआ इंसान मैं दुनिया में किसी को नहीं मानता जो अपने माँ बाप को तोप नहीं समझते। इसलिए मेरी माँ के लिए कुछ मत कहे। एक बात बता दे भागवान। कौन सी? मेरी बड़े मुश्किल से नौकरी लगी है। पूछ कहाँ? कहाँ? खोड़ा में। काहे की? पूछ किसने लगवाई है? अच्छा, किसने लगवाई है? देवेंद्र यादव जी ने। ओके। पूछ काहे की लगाई है? काहे की? पहले ये पूछ कहाँ लगी है? कहाँ लगी है? एसएस इंटरनेशनल स्कूल में। ओके। ये पूछ काहे की लगी है? काहे की लगी है? चपड़ासी की। हैं? इतने बड़े आदमी चपड़ासी की नौकरी करते हैं। मैं ये कह रहा हूं, बिना चपड़ासी के गेट खोले हुए प्रधानमंत्री भी अपने घर में नहीं घुस सकते, इसलिए चपड़ासी से बड़ी कोई पोस्ट हो नहीं सकती। मैं पहली तनख्वाह में खुश होकर के, पहली अपनी सैलरी में खुश होकर के तेरे लिए मिठाई और कपड़े लेकर के आया हूं, तो तुझे देख करके खुश होना चाहिए था, परंतु तेरे माथे में तीन सलोट पड़ी हुई है। भागवान, क्या बात है, ये बता दे। मेरी बात सुन। हाँ। अपनी बहनों के लिए, हाँ। और अपनी माँ के लिए, हाँ। और अपने बाप के लिए, ओहो। और अपने भाइयों के लिए, ओहो। तो सब कुछ ले आया। अच्छा। लेकिन देखिए, मेरे बच्चे तीन कैसे बैठे हैं, इनके लिए कुछ नहीं है। अच्छा, तेरे बच्चे जो फोटो बना रहे हैं? इतनी जल्दी भूल गए जी करके। देखिए, तीन बैठे जो। अच्छा, तू इन्हें छोड़ दे, ये पहले टाइम के हैं, इनमें से ले ले। ठीक है, एक तो ये रहा और दो ये है। तू इन दोनों ने बुला ले बेटा, एक बार। अच्छा, अच्छा, दोनों, अच्छा, बस फोटो जाएगा तुम्हारा कैसेट। आ जाओ दोनों, इधर आ जाओ, स्टेज के ऊपर आ जाओ। एक तो यूरो दिखा है ऊपर ही। तू भी है भाई, शाबाश। आजा बेटा, आजा, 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 आजा। अरे, अरे आजा। तू आ, डर क्यों रहा? भाई, कैमरा लगा दीजिए मेरे बेटा पे। दे दे, 100 रुपये दे जल्दी। तू बेटा है मेरा? अच्छा, तू यहाँ बैठ। अरे ससुरे, सारे के सारे गैल ही आगे बेटा बन के। मेरी बात सुन ले। हाँ। ये मेरे बेटा है ना? हाँ, बिल्कुल। पर एक बात बता दे भागवान। कौन सी? ये जो लड़का, क्या नाम है तेरा? तहसील। तहसील। ये तो मेरा ऐसा ही बेटा लगे, क्योंकि इसका कलर और रंग मुझसे मिलता हुआ है। ओके। पर ये बता दे भागवान, इस साई के पेड़ का हंसुला, ये बता दे तू। ये जब का है, जब आपके छोटी छोटी काली काली दाढ़ी थी। अच्छा, परछाया पड़ा है। परछाया पड़ गया। बेटा, तुम बैठ जाओ, तुम्हारी मम्मी को अभी फ्री कर रहा हूँ थोड़ी देर। लिकड़ो, लिकड़ो। बड़े नीचे से झांक झांक कर देख रहे, अब देखियो। चल, आइए, तुम कुछ कहना चाहती हो? मैं? हाँ। कहना चाहती हूँ। हाँ। तेरे परिवार से मैं न्यारा होना चाहती हूँ। न्यारा होना चाहती है? हाँ। सतवीर भाई, कर दूं न्यारा अभी से? बीच में से दो टुकड़ा कर दूंगा, केस लड़न देगा, पर फीस मत मांग लीजो केस की। न्यू कह भाई, दोस्ती अपनी जगह पर बिजनेस अपनी जगह। मेरी बात सुन ले भागवान। हाँ। न्यारी मत हो, घर नहीं तोड़ा करते। बड़े मुश्किल से मेरी नौकरी लगी है पहली। ओए, हाथ भी ना लगाण दे रही, कड़वी हो रही कत। कृष्ण। आज मैं तुमसे बहुत ज्यादा गुस्सा हूँ। क्या बात होगी आज ऐसी? बात इसी है। हाँ। या तो अपने परिवार से न्यारा हो जा। हाँ। बस यही है। अच्छा, तो मेरी बात सुन ले। मैं अपने पीहर चली जाऊंगी, नहीं तो फिर। पीहर चली जाएगी? कल जा। पहले बात सुन ले, तन्ने कहा। हाँ। ओ ढोलक। हरी बोल की। बारे में। ऐसी बोलूंगी, जो तेरे पे होता वो कर ले, मेरी पूंछ पाड़ ले। मैं यूं कह रहा हूं कि दादी जी मान ही जाती। मैं न्यू कह रही हूँ, बहुते तू ही मान जाता। सुन ले, हरी बोलगी क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी, बोलगी, बोलूंगी, बोलगी क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। न्यारा होके, एक एक शब्द सुनने लायक। न्यारा होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू दौर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगर पड़ोसन ताने मारे, कालजे ने छोलेगी। ओ अगर पड़ोसन ताने मारे, कालजे ने छोलेगी। अगर पड़ोसन ताने मारे, कालजे ने छोलेगी। और तू ही एक, और तू ही एक कमावे कुणबा, ठाली पड़ के सोवे सै। 20-30 बालकों का सर पे बोझा ढोवे सै। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यों खोवे सै। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यों खोवे सै। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यों खोवे सै। ओ मेरी मान जा तू, ओ मेरी मान जा तू, ओ मेरी मान जा तू बात इशारे में। मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। ओ बोलगी, बोलूंगी, बोलगी, बोलूंगी। बोलगी क्यों बोलगी तरारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बालम अब न्यारे में। मेरी बात सुन, अब का ऊ करके दिखा दे, जो गूजर यादवों में हमारी दादी, चाची, ताई डांस करें, खोल के दिखा दे, देखी जाएगी जो कुछ होगी। चलिए भाई। Single, single. Hello, hello, hello. एक बार जोरदार ताली हो जाए दोस्तों। चलते रहिए। ये सुन ले। हाँ। माँ और बाप। अच्छा। अगर मेरी भी शर्म ना करे, हेलो, पीछे तो मेरे पीछे? हाँ। कैसे पीछे ही बीन बजा रही? अगर मेरी भी शर्म ना करे, और? तो मेरे पिताजी आए हैं, मेरे बाप आए हैं, उनकी शर्म कर ले भागवान। कौन सा तेरा पिताजी, ये बता पहले तो। किधर बैठे हैं? ये तो सब बेटा से लग रहे हैं आधे तो। बाबूजी खड़े हो जाओ। हाँ, बिल्कुल बड़े भाई हो, पिता के बराबर हो। भाई, मेरे पिताजी के लिए एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए। सुनो भाई, सुनो, ताली मत बजाओ। क्या बात? बात ये है, रोज प्रोग्राम करने के लिए जावे। अच्छा। वही एक नया बाप तैयार करे, जरा माँ भी किसी है। अब अब तेरी कमर कुटाई आ रही है, हद से ज्यादा आगे बढ़ रही है। संतराज, इसे बता दूं स्टेज के नीचे गेर के कैसी है माँ? अजी, यहाँ वकील वकील बैठे, धारा पारा लग जाएंगे। अच्छा, अंजी रहने दो। माँ और बाप, माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन से, कितना गहरा मेल म्हारा तन्ने नहीं जाण से। हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। हाथों ऊपर राखे सारे, करी ना पिछाण से। जितने दाम और जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जांगे। लालच के बस में एक दिन दुश्मन सारे हो जांगे। म्हारे मालिक स्याणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे मालिक स्याणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे मालिक स्याणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारी हो जागी, ओहो। म्हारी हो जागी, ओहो। म्हारी हो जागी काबिले गुजारे में। भाई आजा, कैसी हो? 500 रुपए सूबे यादव जी दे रहे, सर पे बाजदर कह रहे, मास्टर जी जो कतई बात बिगड़ रही हो तो 2 दिन को हमें दे दो, चादर ने सुधार के दन्न कर देंगे। सूबे पहलवान कह रहा होगा। हमारे परम आदरणीय देवेंद्र यादव जी तिगरी से, जी हाँ, आदरणीय देवेंद्र यादव जी तिगरी से, जिन्होंने पहले भी कई हजार रुपए, लगभग दसियों हजार रुपए पहले पुरस्कार सम्मान के रूप में हमारे कलाकारों को दिए, 2100 रुपए देकर के फिर सम्मान बढ़ा रहे भाई, एक बार जोरदार ताली उनके लिए हो जानी चाहिए। हम उनका बार बार धन्यवाद करते हैं। तो कहीं देवेंद्र ही तो गड़बड़ ना कर रहा है? ना जी, गड़बड़ कोई ये ना जो मेरी घरवाली उछल रही है। ये तो बार बार धन इसलिए दे रहे हैं कि तुम्हारी बिगड़म बिगड़ा ना हो, घर बसा रहे। मैं यूं करूं, इसकी तरफ करके ज्यादा दे रहे हैं या बिगाड़ने के चक्कर में लगे ना जी, सबके लिए। बोलगी क्यों बोलगी? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। न्यारा होके, न्यारा होके मेरे घर की गोरी घणी तबाही हो। मेरे छोटे भाई कवारे, जो जो कुआरे में हाथ ऊपर कर दो, जिनकी शादी नहीं हुई है। सबकी करवा देगा ये शादी। इतने सारे कुआरे खोड़ा में। ये सारे। न्यारा होके मेरे घर की गोरी घणी तबाही हो, मेरे छोटे भाई कवारे कोन्या ब्याह सगाई हो। हाँ। आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। ताजे में ना, और ताजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। धूम टिकड़ी गढ़वा मेरे सर पे दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। ओ मैं तो नहाऊंगी, ओहो। मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हो काऊ दिन, हो काऊ दिन, हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। उधर से भाभी और उधर से देवर दोनों लग रहे हैं कि उठने। अरे सतबीर, अब तक तो आ जाना चाहिए मैदान में कूद के, भले आदमी। अच्छा, कैसे? काऊ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। क्यों जी, खानदान का तो पता लग गया होगा, खानदान का पता चल गया कितनी खानदानी है। जो अपने खसम को ही नहीं बकस रही, अपने पति को ही नहीं बकस रही, वो किसे बख्शेगी? कोई बात नहीं दोस्तों, आखिरी कली में मर्दों की तरफ से मैं बोलूंगा, मेरी माता बहनों की तरफ से चौधरण बोलेगी। अगर कोई तीसरी जाति सभा में हो तो हाथ जोड़ के निवेदन है, बाहर कर दियो। मर्द और वीर से अलग कोई तीसरी जाति अगर हो तो बाहर कर देना दोस्तों। सब ठीक ठाक है? जो असली मर्द है वो मेरे लिए ताली बजाएंगे अगर मेरी बात खरी लगे। पहले सुन लो, जो खरी लगे तो ताली बजा देना, और जो खरी ना लगे, अच्छी ना लगे तो ताली मत बजाना। एक खरी बात कहने जा रहा हूं देवेंद्र भाई, एक संदेश दे करके जा रहा हूं अपने नौजवानों को। चलिए, किस तरह? ब्रह्मपाल कहे, के कहे? ब्रह्मपाल कहे, इन वीरों को और कोई चीज सुहाती ना, अपने बालक अपना बालम दूजी चीज भाती ना। घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना, घर कुणबे में आग लगोए आंसू एक बहाती ना।